हाँ, ये वाला। कितने का है ये? ये आपको आएगा 1350 रुपये का, 1350 का आएगा। अरे, इतना तो यार। हाँ? कम वाला ले लो ना, कम आएगा। नहीं, नहीं, ये तो नहीं, ये नहीं, ये नहीं, ये तो बहुत, नहीं, नहीं, बहुत ज़्यादा हल्का है, ये नहीं। इतना हल्का नहीं चाहिए। ད་ལྟ་དེ་ཨ་ནི་སྒམ་གཅིག་ཉོ་ག་སླེབས་དུས་རྒན་གོག་ལ་ཡ་སྒམ་དགོས་ཀྱི་འདུག་གི། བྱས་ཙང་འདི་ཡིན་དུས་ད་ལྟ་སྒམ་གཅིག་ལྟ་ག་སླེབས་ཡིན། ཨ་ནི་སྒམ་དེ་འདི་འདྲ་ཞིག་འདུག་ར། ཨ་ནི་ས་དེ་གཉིས་ནི་ཚད་བརྒྱ་ཡིན་ར། ཁོ་ཚོ་ཉལ་ཁྲི་བར་ལ་བླུག་གི་ལབ་སོང་། སྒམ་དེ་ཉལ་ཁྲི་བར་ལ་བླུག་ཡས་ལ། ཨ་ནི་མཐོ་དམན་ལ་ཡ་འདི་ག་སི་འགྲོ་ཨེ་ཅིག་མཐོ་དྲགས་རུ་ཅིག་འདུག་ཨེ་ཅིག་འདི་ག་སི་མཐོ་དྲགས་ཀྱི་འདུག་ར། གཞན་པ་ཏག་ཏག་རེད་ཤག་རིང་ཐུང་འདི་ས་དེ་གི། ཁོ་ཚོ་སྒམ། འདི་ཏག་ཏག་རེད་ཤག་སྒམ་དེ་རིང་ཐུང་འདི་ར་དེ་མཐོ་དྲགས་ཤག कितने पड़ेगा फिर? भैया, ओला रेड वाला लेकर। ཡ། इसमें रख दे। यहाँ डाले। ཡུ་རོ། ལོ། ལགས་སོ། ཨ་ནི་ང་ད་ལྟ་དེ་བསྐྱར་དུ་ཨ་ནི་ད་ལྟ་དེ་སྒམ་དེ་སྐྱེལ་ག་འགྲོ་ཡ་ཡིན། कहाँ बैठ जाऊँ? भैया, इधर आगे बढ़ जाओ। चल, ठीक। ཨ་ནི་སྒམ་ལྔ་གསར་པ་ཉོས་ཡིན་ར། Okay, bye. हाँ। बारिश के मौसम में तो बहुत दिक्कत है। हाँ जी, मैडम जी, हाजिर हो गया फिर। बॉक्सर ले आया आज। बॉक्सर ले आओ बेटा, हाँ, यहाँ से ना। हाँ, निकाल दो भैया, यहाँ से निकाल दीजिए आप। यहाँ ला सकते हैं, कम दे। ये हमको दे दो, एक हम ले जाएगा ना, ठीक है? एक आप ले दो, बस, thank you. चलो, चल, नहीं, नहीं बेटा, चलो, आप चलो, हम भी जा रहे हैं ना। हाँ। अब वो साबुन भी ले आना भैया, साबुन। अच्छा, ये अब देखो, सब्जी बनाना चालू कर दिया। अच्छा, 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 वही वाला पालक बनाएगा। ठीक है जी, अच्छा, बहुत बढ़िया। अच्छा, हेलो, फिर आ गया हम। हाँ, हाँ। हाँ, ये लो, अच्छा। हाँ, जी, जी, ठीक है जी। हाँ, नमस्ते अम्मा जी। हाँ, नमस्ते अम्मा जी। ये आ गया बक्सा, इधर रख दो, इधर रख दो। हाँ, उसको ऊपर, हाँ, एक ऊपर एक रख दो। हाँ, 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 एक ऊपर एक रख दो। हाँ, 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 ये बस, ये ठीक है। हाँ, ऐसा रख दो। ये बेटा, एक एक साबुन सबको दे दो ना। एक एक साबुन सबको बांट दो। हाँ, वो उस दिन भूल गया था। बक्सा आपका आ गया। हाँ, ये लो जी, अम्मा जी। ठीक है जी, अम्मा, हाँ, बस। ठीक है। आपका हो गया। हाँ, ये हो गया। हाँ जी, जी। अच्छा, अच्छा, ठीक है जी। अच्छा, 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 इनका सामान डालने का नहीं। ठीक है जी। हाँ, ये। सामान रखने के लिए, सामान रखने के लिए। हाँ, पकड़ो। ये ठीक है, खुश? अच्छा, अच्छा, ठीक है जी। आपके लिए बक्सा। पकड़ो। ठीक है, बस, बस, ठीक है जी, अच्छा। ठीक है, नीचे रख दो बेटा, है ना? अभी नहीं। ठीक है, नीचे रख दो ना। हाँ, अपना सामान डाल दो, है ना? ठीक है। अच्छा, सामान डालने का नहीं था ना? नहीं, नहीं। हाँ, नहीं है, इसीलिए आज। ठीक है जी, ठीक है, आज, ठीक है जी। चलो। ये जो, हाँ, आंटी जी के आज, हाँ, आंटी जी का, हाँ, पसंद आ गया? हाँ बेटा। ठीक है? अच्छा, अच्छा, ठीक है, नहीं, नहीं, ठीक है। एक बार निकाल के देखो तो, खोल के देखो। देखो। हाँ। अच्छा है। हाँ। हाँ, ठीक है, अच्छा। एक राम पैसवा रखे वाला गट्टा। अच्छा जी, ठीक है। हाँ। ठीक है जी। ये लो अम्मा जी, आपके लिए नया बक्सा। आपके लिए। हाँ, अच्छा है। अच्छा है। हाँ, ठीक है, एक बार खोल के देखो तो। खोल के देखो। पूरा इधर उधर नहीं रखना, अच्छे से बढ़िया से अंदर में रखो। आओ। देख, एक राम का चूहा नहीं काटेगा। हाँ, नहीं तो क्या, अच्छा, चूहा काटता है ना? हाँ, चूहा। अच्छा, अच्छा, ठीक है, अच्छा, ठीक है जी। ठीक है जी, अम्मा जी, अच्छा, ठीक है जी। बक्सा में सामान रखो। अच्छा, अच्छा, कैसे? हाँ, ये अच्छा चौखट बॉक्स बहुत जरूरत है। नाइटी भी नहीं, उसकी साड़ी भी। ये सामान डाल दिया। अच्छा जी, ठीक है जी, बहुत बढ़िया। अच्छा, ठीक है जी, ये बस बंद हो गया है ना, इसमें डाल दो, है ना? ठीक है जी, हाँ जी, अच्छा जी, ठीक है। रखा था। जिप में, जिप में रखा। अच्छा अच्छा, अब इसमें रख दो, है ना? अच्छा अच्छा, ये सब किसी ने दिया हुआ है? हाँ, दे दिया। साड़ी वगैरह। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है। अभी हाँ, इसमें सब बॉक्स में रख दो, है ना जी? ठीक है आंटी जी, ये अच्छा से रख दो। अब चूहा नहीं काटेगा ना? नहीं, नहीं, चूहा नहीं काटा है। ठीक है जी। རྩིས་ཁྲ་སྒྲོག་སྦྱང་ཞུ་ཆོག་པ་བྱས། དང་པོ་དེ་ལ་དོན་གྲུབ་མཚོ་མོ་ལགས་ཨ་ནི་ཁེ་ན་ཌ་ནས་ཞལ་འདེབས་བྱུང་བ་25000། འགྲོ་སོང་ཕྱིན་པ་དེ་ལ་ཡ་གྷི་རོ་སི་རི་སྐམ་རྫས་ཀྱི་རིགས་ཟས་སྣ་འབྲུ་སྣ་ཨ་ནི་ཁྱོན་བསྡོམས་ཉོས་པ་དེ་ལ་ཡ་10620། དེ་ནས་ཚལ་སྣ་ཁ་མང་པོ་ཞིག་ཉོས་པ་ཡིན། བསྡོམས་ནས་དེ་ལ་ཡ་1245། དེ་ནས་ཨི་རིག་ཤ་ཨ་ནི་ཉོ་ཆ་རྒྱག་རྒྱུ་ཆ་ཚང་ནང་ལ་འཁྱེར་བ་ཡིན། དང་པོ་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་100། དེ་ནས་ཆོལ་ནི་ལྕགས་ཀྱི་སྐྱོགས་གཅིག་ཉོས་པ་ཡིན། དེ་ལ་སྒོར་མོ་100། དེ་ནས་མིལ་ཊོན་གྱི་ཐར་མོ་སི་ཨ་ནི་ཇ་དམ་གཉིས། གཅིག་ལ་ཡ་སྒོར་མོ་1000། བསྡོམས་ནས་སྒོར་མོ་2000། ཨ་ནི་བག་ལེབ་བླུགས་ས་གཅིག་ཨ་ནི་ཉོས་པ་ཡིན། དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་1600། ཨ་ནི་སྒམ་ལྔ། དེ་ལ་ཡ་གཅིག་ལ་ཡ་སྒོར་མོ་950། ཁྱོན་བསྡོམས་དེ་ལ་ཡ་4750། ཧན་ཌི་ད་ལི་བསྐོལ་ས་ཨ་ནི་ཁ་གཅོད་དང་མཉམ་དུ་གཅིག་ལ་ཡ་750། ཀ་རའི་ཁ་གཅོད་དང་མཉམ་དུ་གཅིག་ལ་ཡ་1950། ཇ་འཐུང་ཡས་རྔན་པ་སྤྲད་པ་མི་ལྔ་ལ་ཡ་སྒོར་མོ་50་བྱས་བྱས་རེ་རེ་བྱས་སྒོར་མོ་250། ཨ་ནི་འདི་རྗེས་ལ་ཡ་ཨོ་ཊོ་རིག་ཤ་ཨ་ནི་ཡར་མར་ཐེངས་མ་གཉིས་འགྲོ་དགོས་བྱུང་སོང་། བྱས་ཙང་དེ་ལ་ཡ་སྒོར་མོ་1000། ཁྱོན་བསྡོམས་དེ་ལ་ཡ་འགྲོ་སོང་ཕྱིན་པ་དེ་ལ་ཡ་24365་འགྲོ་སོང་ཕྱིན་པ་རེད། ཨ་ནི་ཞལ་འདེབས་བྱུང་བ་དེ་25000་ཞལ་འདེབས་བྱུང་ཡོད། དེ་ནས་མར་འགྲོ་སོང་བཏང་ནས་མར་ཕུད་ནས་སྒོར་མོ་635་ལྷག་པ་རེད། འདིའི་ལྷག་པ་འདི་ཨ་ནི་གཅིག་གི་ད་ལྟ་སྤྲང་པོ་ལ་ཡ་སྒོར་མོ་10་10་བྱས་ནས་ཨ་ནི་ཆ་ཚང་ཕུལ་བ་ཡིན། ཨ་ནི་ད་ལྟ་རྩིས་འདི་གཙང་མ་གཙང་རྐྱང་ཨ་ནི་གཅིག་གི་བཟོས་ཚར་བ་ཡིན་ཞུ་ཡ་གཅིག་དང་། ཨ་ནི་སྦྱིན་པའི་བདག་པོ་གཙོས་པའི་ནང་མི་ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་ཨ་ནི་ཐུགས་རྗེ་ཆེ་གནང་བཀའ་དྲིན་ཆེ་ཞུ་ཡ་ཡིན། अरे वाह यार, शाम को, हाँ, ये साग, आलू। हाँ, आलू और साग, हाँ। ये। इसी तरह में चूल्हा करके। अच्छा, अच्छा, ठीक है, अच्छा। बहुत बढ़िया, अच्छा, अच्छा, ठीक है। ये आपका बड़ा चूल्हा आप गैस ओपनिंग करने के बाद। अच्छा, अच्छा, तब यूज करेगा। हाँ, क्यों सभी लोग बूढ़ा बूढ़ी बोला, हाँ, हाँ। नहीं, उसका ओपनिंग में नहीं, नहीं, चूल्हा। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक है, अभी नहीं करना चाहिए। ठीक है, अच्छा, ओके, ठीक है। बोला अम्मा जी, नहीं, नहीं, अम्मा जी, अच्छा, ठीक है, अच्छा, ठीक है। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक है, अम्मा जी खुश है ना? अच्छा, अच्छा, बस, ठीक है जी। बहुत खुश है। अच्छा, ठीक है जी, बस जो जिन्होंने दिया है ना, उनके लिए दुआ करना है ना जी। ठीक है जी, ठीक है जी। अच्छा, सब है ना, जो देने वाला हम नहीं है, कोई और है। हाँ जी, वो है ना, उनकी तरफ से दिया है, हम काम कर रहा है। ठीक है, अच्छा जी, ठीक है जी, अच्छा जी दीदी, ठीक है, अच्छा, ठीक है, अच्छा जी, ठीक है जी। चलो जी, अपना कहाँ है ड्राइवर साहब? ཨ་ནི་ས་སྟེང་དངོས་གནས་བྱས་ན་ལོག་འགྲོ་གི་ཡོད། ཨ་ནི་དེ་ལ་ཁོ་རང་ཚོ་ལ་སྙིང་རྗེ་དུག་ལོག་བླུགས་ས་མི་འདུག་ར། སྒམ་ལྔ་ཅིག་ཁྱེར་ནས་ད་ལྟ་དེ་ཕུལ་བ་ཡིན། ཨ་ནི་ཁོ་རང་ཚོ་དཔེ་དགའ་པོ་བྱུང་སོང་ར། སྙིང་རྗེ་རྒན་གོག་རྐྱང་རྐྱང་རེད་ཤག་སྙིང་རྗེ་རེད་ཤག་ཁོ་རང་ཚོ། ཨ་ནི་མ་འོངས་པ་དེ་ལ་ཡ་ཨ་ནི་ཅིག་གི་ཡ་ཅིག་ཞལ་འདེབས་གནང་ག་དང་ད་ག་ནང་བཞིན་གྱི་ཨ་ནི་ཅིག་འབྲས་རེད་ཨ་ཊ་རེད་ད་ག་ནང་བཞིན་ཚལ་རེད། འདི་འདྲའི་ཞལ་འདེབས་གནང་མཁན་ཡོང་བ་ཡིན་ན་ཨ་ནི་ད་ལྟ་དེ་བབ་ལུ་བྷའི། ཨ་ནི་བབ་ལུ་བྷའི་གི་ཕོན་ནམ་བར་དེ་འདི་ནང་བཞག་ཡོད་རེད་བ། ཨ་ནི་ཁོ་རང་ལ་འབྲེལ་བ་བྱས་ན་ཁོ་རང་གི་འདི་བར་དུ་སྐྱེལ་ག་ཡོང་གི་རེད། ཨ་ནི་ཕར་སྐྱེལ་ཡ་དང་ཚུར་འགྲོ་ཡ་དང་གཉིས་ཆ་ལ་ཡ་ཨ་ནི་སྒོར་མོ་500་བྱེད་དགོས་རེད་ཟེར་འོ་འདི་ཞུ་ཡ་ཡིན། जी बबलू भाई, thank you very much. ठीक है जी, अच्छा फिर मिलते हैं। ठीक है, कोई आपको कांटेक्ट करेगा तो फिर आप पहुंचा दीजिए ना वहीं पर। ठीक है जी, अच्छा ठीक है जी, ओके भाई। ཡ་ལགས་སོ། ཨ་ནི་ད་ད་ལྟ་དེ་ལ་ཡ་ད་དེ་རིང་དེ་རྒན་གོག་བདག་པོ་མེད་རྒྱུ་དངོས་གནས་སྙིང་རྗེ་དེ་འདྲ་རྐྱང་རྐྱང་རེད་ཤག་རེད་བ། ཨ་ནི་ཁོ་ཚོ་དཔེ་དགའ་པོ་བྱུང་ད་དེ་རིང་རེད་བ། ཟས་སྣ་འབྲུ་སྣ་ཅིག་མང་པོ་ཅིག་ཕུལ་ཡོད་རེད། ཨ་ནི་དམིགས་བསལ་གྱི་སྒམ་དེ་ཨ་ནི་དོན་གྲུབ་མཚོ་མོ་ལགས་ལ་ཡ་སྒོ་ནས་ཁ་པར་བཏང་ནས་ཨ་ནི་རྒན་གོག་ལ་ཡ་སྒམ་དགོས་ཀྱི་འདུག་གང་ཡིན་ཟེར་ན་ཁོ་ཚོ་གི་དུག་ལོག་དེ་ཚོ་ཙི་ཙི་གིས་བཙབས་ནས་རེད་བ། བྱས་ཙང་འོ་དེ་བཞག་ས་མི་འདུག་བྱས་ བྱས་ཙང་ཨ་ནི་འབོད་སྐུལ་ཞུས་པ་ནང་བཞིན་གྱི་བདུད་རི་ཚོང་པ་ལགས་ཀྱིས་འགྲིག་གི་རེད་ཟེར་ཡིན་དང་ཡིན་གསུངས་པ་འདི་ལ་ཡ་སྙིང་ཐག་པ་ནས་ཐུགས་རྗེ་ཆེ་ཞུ་ཡ་གཅིག་དང་། ཨ་ནི་དམིགས་བསལ་གྱི་ཨ་ནི་གཅིག་གི་བདུད་རི་ཚོང་པ་ལགས་ནང་མི་ཚོའི་སྐུ་གཟུགས་གསལ་ཐང་དང་བསམ་དོན་མྱུར་དུ་འགྲུབ་པའི་གི་སྨོན་ལམ་ཞུ་ཡ་དང་། ཨ་ནི་མཐའ་དོན་དེ་ལ་ཡ་སྤྱི་ནོར་༸གོང་ས་༸སྐྱབས་མགོན་ཆེན་པོ་མཆོག་སྐུ་ཚེ་ཞབས་པད་བསྐལ་བརྒྱར་བརྟན་པ་དང་ཨ་ནི་ཐུགས་ཀྱི་དགོངས་བཞེད་མཐའ་དག་ལྷུན་གྱིས་གྲུབ་པ་དང་ཨ་ནི་སངས་རྒྱས་ཀྱི་བསྟན་པ་འཛིན་མཁན་སྐྱེས་བུ་དམ་པ་ཡོངས་སུ་རྫོགས་པ་སྐུ་ཚེ་ཞབས་པད་བསྐལ་བརྒྱར་བརྟན་པ་ཤོག་ཅེས་སྨོན་ལམ་དང་ཨ་ནི་སངས་རྒྱས་ཀྱི་བསྟན་པ་རྒྱས་གྱུར་ཅིག་ཞུ་ཡ་ཡིན། མཉམ་དུ་དགོངས་དག་ཨ་ནི་གཅིག་གི་འབོད་སྐུལ་ཞུ་ཡ་གཅིག་ལ་ཡ། ཨ་ནི་གལ་སྲིད་ངའི་གི་བརྙན་ཐུང་འདི་ཡག་པོ་རྣམ་པ་ཚོ་ལ་ཡ་ཐུགས་ལ་བབས་པ་དེ་འདྲ་བྱུང་ཡོད་པ་ན་ཨ་ནི་དེ་ལ་ཡ་རྒྱབ་སྐྱོར་གནང་རོགས་གནང་། ཨ་ནི་སབ་སི་ཀ་རའིབ་ཨ་ནི་གཅིག་གི་ངེས་པར་དུ་གནང་རོགས་གནང་ཟེར་འབོད་སྐུལ་ཞུ་ཡ་གཅིག་དང་བརྙན་ཐུང་ད་ག་རང་མཚམས་བཞག་ཡ་ཡིན། ཨ་ནི་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས།